दादी, जय धरम। जय धरम। तो एम इन्ना सीसी कतरी गुमला और जिला भी गुमला। ई गुमला नू बरअर की इन्ना सचमुच ये जो दयामनी धरम बहिन रई, इदी गही 7 दिन के उपास रई, 7 दिन के उपास नू झड़ी चेंप नू हूँ इन्ना अक्कुन एन पहान बाबा गही अगुवाई ती एम बरआ लगदम सरना टोंका नू, शायद ई सरना नू पहली पहली बरआ लगी का? पहली पहली। हाँ। पहली पहली बरआ लगी रई। देखी, जय सरना। जय सरना। पहान बाबासिन बओन कहाँ रअस, पहान बाबास बरओस कालोस आगे तरा। पहान बाबा बरआ। तो ई सुंदर सा समय नू एन बओन ची राजेश उराँव इन्ना बहुत उल्लन ती एंग्है गने भेंट नना गे तरसरआ लियस और सर्विस की पीरियड नू रहचस नीन छोटा सा अपना संदेश चिआ। जय धर्मे। जय धर्मे। एन, एंग्है नाम हेके राजेश उराँव। एन, एंग्है पद्दा हेके रातू जम्बुटला चैनपुर, सिरासिता ती हिड़ी। और गुमला नू एड़पा रई तो गुमला ती अक्कुन बरआदन एन धर्मेसी अड्डा नू धर्मेसिन याद ननर की और होरमारिन बहुत खुशी लग्गाली इन्ना कि नम्है समाज गे नम्है सहबास चितरंजन सहबास एन्दा मेहनत ननादस तो जमा कुछ दव मनो और होरमारिन ओंघोन जय धर्मे। जय धर्मे। सबके दिल से आशीर्वाद दे, है ना? जितना भी रोग दुख तकलीफ सब खत्म हो। खरखा हो, हमें दिल को।